धन सद्गुरु, हर हर महादेव, जग जननी माता तेरा आशीर्वाद। के सत्संग एक बणाव म कि प्रेम कसो होय। एक तुलसीदास पेला जमानाम हतो, दास हतो, तुलसीदास महाराज हतो। तो तेरे घरवाली पहांतराय जात रोले। पहांतराय गोले ते त्यांचो तेरो अतरो म्हणजे भगवान पर प्रेम, असो अतरो प्रेम, तेर घर पर भी प्रेम हतो। म्हणजे अतरो म्हणजे मगन रतलो सो भक्तिमा के दुई माणस अतरा बार प्रेममा रतरा। हो। ते अवतेन ती पाणी दहाड हता, पाणी दहाड हता, ती तेना सासरवाडी जात हतो। जाता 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 मा मोटली नंद आय रोली, अंधारो पड गयो, नंद आय रोली। ती चुकाई समज रोलो, लाकडा पर बोट गयो। राती लाकडा जाणे ने रिसडा पर बोट गयो, ते पलदड है ने केवतलो, ते छोरी हाले भी नी, तो जे काई असं छे असे। ती छोरी रिसडो हलो, अतरो प्रेम हतो तेना गाजे। अवतेन चा गयो सासरे, ते बंगलो हतो तालन। ते चा सारती अजगर, अजगर काजे आणि साप काजे धरेन, ये माणूस चढ गयलो। ते तसं आपण गुरु करले दा, ते गुरु मात्र प्रेम राखणो जोवे, कि तेना काजे साप भी नी चायो आणि रिसडो भी नी तेना काजे खादो। ने के? हो। ते तसं आपणो काजे कां भी जाणो छे, आपणो काजे मांड भी नी लागे, मूठ भी नी लागे, चूट भी नी लागे, डाकण भी नी खाए, भोतड़ो भी नी खाए, कालगन नी खाए, अतरो प्रेम आपण सद्गुरु पर राखणो जोवे, माता पर राखणो जोवे, यानी सत्य भक्ति करणो जोवे, यानी आपण काजे सत्संगमा जाणो छे, आपण फायंत्री आयरे कतरा दुई दहाडा करो। दुई दहाडा। ये सारथी बोलचो, चालचो, वारो, प्रेममा रोचो, एक दहाडो, पल कल से कहाँ से आया बोले, जलमपुर आया, जलमपुर से आया बोले, कहाँ जाना है बोले, मरमपुर जाना छे। ते आपण काजे असली वारली कमाई कर लेणो छे, के असं झोटो मोटो कमाई करणो नी आपण काजे, या वो धन या लुटाया छे, परमात्मा धन काजे कुदन लुटे नी। लुटे नी। ती असी वात छे कि आपण काजे सद्गुरु नामन कमाई करणो छे अने सत्य पर चालणो छे। आपण काजे दुनिया कुदो भी काई कहे, कुदन वात समजणा नी है। आपण काजे गुरुदेव आपण काजे नाम आपलो छे, तेना नामन स्मरण करणो छे, शांत संदार कमाई कर लेणो छे। અત્યારે तो कोई एक गिरस्ती अखाड़ो छे, खेतमा काम करो, एन पूर्या पारिक भी पूछो, करिन कलो छे की इधर सागर म्हणजे कसं पारो हेणो छे की पूरा संसार काजे भी आपणो लीन चाललो छे महाराज। बराबर। संसार साथे भी, पूरा परिवार साथे भी, माता पिता भाई बंध साथे भी प्रेम करणो छे आणि भक्तिमा भी प्रेम लगाणो छे। आपणो काजे सागरमा नावमा बसणो छे, गुरुदेव नावमा बसणो छे, ते आपणो काजे सागर पार होई जाणो जोई मारा भाई छे, आणि बणी छे, की वारली कमाई कर लेजो, आणि सत्य कमाई करजो, सद्गुरु नावे सत्य। आज सत्य कमाई घण करता, आज सत्य ते या काय खुवाई जाणी छे, या सर देखणे भी जोडे, टेम आवसे ती। ते असी वात छे की आमो काय, आमो काजे सद्गुरु देवन आशीर्वाद छे, माताना आशीर्वाद छे, की मांगीलाल महाराजन घर आयरी सलूण में, की संतन घर, ये महाराजन घर माणस बिगर नेवतान भी जातलो, काकी प्रेम हेती। बराबर। ए अंतर रुपया आपीन बुलावे ती भी कुदा घर कुदो जाए। खाणा भोकलो नी रोतलो महात्मा, एक प्रेम भोकलो रोतलो महाराज। करेन एर साथे मारा नातो जोड़ायलो छे मांगीलाल महाराज साथे। ते आमो वीडियो बनावी नाख में क्या, कुदो समूह लेजो। यानी वारला कर्म कर लेजो, एक दाड़ो मालिकन घर जाणो छे, आपणो काजे हिसाब करसे मालिक, करीन वारला कर्म कर लेजो, यानी वारले वाटी चालजो, यानी गुरु करीन भी कुदा काजे निंदा चुगली छल कपट सी वात जासे, तेरो उदाहरण आत्मा नहीं जासे, अतरा कहीन जय माताजीना आशीर्वाद, सद्गुरुदेवना आशीर्वाद, काई मांगीलाल घर आयरी इंद्र सबन आशीर्वाद। धन धन सद्गुरु, हर हर महादेव। जय गुरुदेव।